तो इन्ना मादय पद्दा पावन धरती नू हेद्दे गेच्छा ती एंग्है बुद्धिजीवी अयो बबा, भाई बहिन, अरा ई पद्दा ता ई मंचन बहुत सुंदर से सजाबऊ भाई बगर और ई पद्दा ता धर्म अगुवा बहिन बगरिन चाला अयो धर्मेस तरली बहुत बहुत धन्यवाद। और बहुत उल्ला ती एन यूट्यूब चैनल सुखराम बाबूस गने भेंटारकम और राजी राजी नम्है कत्थन एदआ लक्कर रअदस, आस गे भी चाला अयो धर्मेस तरले बहुत बहुत धन्यवाद बएन। तो इन्ना ई मादय पद्दा नू सत भीमराव ई प्रार्थना सभान सजबऊ एंग्है प्रतिमा धर्म बहिन एकसन हूँ इन्ना प्रार्थना सभा मनी असन असन अंड़सनय अन्ने लेखा एम हूँ धर्म गही कीड़ा एकसन एकसन मेखनय असन असन अंड़सदम। इन्ना इतने पार की एन बहुत अयो बबा भाई बहिन बगैर रअनय तो एन बग्गे कत्था मा बअर की एन छोटे सुर इन्ना नम्है इन्ना 12 महीना गही 12 गो रागे मनी और इन्ना एन छोटा सा बेंजा डंडी पाड़ा काला लगेन नम्है मझी नू। तो भाई बहिन अयो बबा दव लेकन मेनके। जय धर्मेस। डंडी और नम्है समाज मझी नू बहुत सुंदर सुंदर डंडी, बहुत सुंदर सुंदर वक्ता, बहुत सुंदर सुंदर इन्ना भजन रई। भजन समझरना गही अकय चाड़ रई, नमा गे समझरना मनो।